हाय ब्यूटीफुल। अरे बबलू तू आवा आवा अंदर आवा। दुनिया के सबसे सबसे खूबसूरत लड़की के हमार तरफ से प्यार भरा हैप्पी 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 बर्थडे। थैंक यू। वैसे आज तो कुछ अलग ही मूड में लागताड़ा। अब का बताई, जब भी हम तोहरा के देखिला पता ना हमरा कुछ हो जाला। हम एगो अलग ही दुनिया में चल जाइला जहाँ हमरा के सिर्फ तू नजर आवेलू। वाह वाह का बात बा। ऐसन डायलॉग्स तो अब तक सिर्फ फिल्मन में ही देखल और सुनल रहनी, जब हीरो हीरोइन से अपन प्यार के इजहार करेला। पर्सनल जिंदगी में पहला बार सुन रहल बानी। बाय द वे, तू फिल्मन में एक्टिंग करे के प्लान करता रका या तारा हमरा से प्यार हो गइल बा? सही पकड़ लू तू। आज से पहले हम कबो तोरा के अपन दिल के हाल न कह पैनी। आज मौका मिल ही गइल बा। तहा हम तोहरा से प्यार करीला और तोहरा से शादी करल चाहिला। ओह गॉड, हम तो बस ऐसे ही बोल पड़नी। और तू बबलू देखा, तू हमरा से प्यार करेला ई जान के हम जितना सरप्राइज बानी उतना ही खुश भी। हम तोहार प्यार की इज्जत करेनी काहे कि तू बहुत अच्छा इंसान बाड़ा। इत्तेफाक से कल विजय भी हमरा के प्रपोज कर देले रहे और तब हम बहुत कंफ्यूज्ड रहनी काहे कि सच कहीं त हमरा के तू और विजय दोनों अच्छा लागत रहला। बाकी तोहार आवे से ठीक पहले हम विजय से ही शादी करे के मन बना लेले बानी और अब हम ओकरे से शादी करब। आई थिंक आई लव हिम। कौन विजय? वो मूर्तिकार? कॉन्ग्रेचुलेशंस। थैंक यू। अरे हमहू ना, हमरा केहू से मिले के रहल, भूल ही गई नी। हम तोरा से बाद में मिलब। हमरा वहीं वॉल स्ट्रीट जाके बा। बाय। चला भाई, मूर्ति भी बन के तैयार हो गई। थोड़ा देर सूखे देता नहीं, फिर नेहा के जाके ओकर बर्थडे सरप्राइज दे देहब। एकरा के देख के वो बहुत खुश हो जाई काहे कि वो भगवान शिव के सवारी नंदी जी के बहुत पसंद करेली। अरे बबलू, तू लागता मौसम खराब होखे वाला बा। तू अंदर आ जा। हम डिस्टर्ब तो ना करी ना तोहरा के? कुछ देर पहले तक शायद डिस्टर्ब हो जाती हम, लेकिन अब काम से फ्री हो चुकल बानी। तू बतावा इतना राती में कैसे आइला? कुछ ना यार, बस ये जे पास से जात रहनी तब अचानक ध्यान आई कि तोहार घर आसपास ही है, तो सोचनी तो से मिलत चली तो आगे नहीं। तोहरा कोनो प्रॉब्लम तो नहीं ना? कैसन बात करो तारा यार, भला हमरा काहे प्रॉब्लम हुई? लेकिन हमरा के बा, हमरा प्रॉब्लम बा। का कैला तू? काहे कि हमहू नेहा से प्यार करीला और तो से ज्यादा करीला। देखला, तोहरा मारे में जरा भी ना घबरेनी हम। तोहरा चैला के बाद नेहा हमार हुई, सिर्फ हमार हुई। नेहा, विजय के घर में आग लग गई बा। का भइल विजय के? वो मर चुकल बा। वो आग में जल गई नेहा, वो आग में जल गई। कैसन घर है, एक भी पैसा ना मिला ले जा। लागत घर के मालिक बहुत कंजूस है। मूर्ति के अलावा कुछ नजर ना आ रहा बा। खैर कोनो बात ना, ये मूर्ति के ही बेच के पैसा बना ले। अब ये वाला मूर्ति तो बहुत खूबसूरत बा और सबसे अलग भी।
भूत भूत भूत। भागे के तोहार सारा कोशिश बेकार हा। तू कहीं ना भाग सकेला। हमरा के छोड़ दा। जी गलती हो गई हमरा से। आज के बाद हम कहीं कभी भी चोरी ना करब, कबो ना। अगर तोहरा के जिंदा रहे के बा तो हमारे को काम कर दा। एको का हम तो आपके 100 काम कर दे। अब बस हमरा के छोड़ दा। तो फिर ये मूर्ति ले जाके बिजनेसमैन बबलू के दे दा। अगर ना देबा तो मारा जाइबा। आप चिंता मत करी, हम वहीं जाके दे क्या होता नहीं। जी कहीं जी हमरा बबलू जी से मिले के बा। हम ही बानी बबलू। बोली। बहुत अच्छा सर हमार कंपनी के तरफ से फोन नंबर के जरिए लकी ड्रॉ करवाल गल रहे सर, जेमे आपके नाम आइल बा। यही से आपके बिल्कुल फ्री गिफ्ट दिहल जा रहल बा। ई रहल। ओह थैंक यू। वाह कितना खूबसूरत मूर्ति बा। ऐसन मूर्ति तो ओकरा भी बहुत पसंद बा। हेलो नेहा, तू अब ही यह वक्त हमार घर आ सकेलू का? हमरा तो के कुछ दिखावे के बा। नेहा देखा, हम तोरा खातिर का मंगोले बानी। तोहार सबसे पसंदीदा मूर्ति नंदी जी। तोरा के पता बा एकरा हम खास तोरा खातिर ही बनोले बानी। वाओ सो नाइस, सो ब्यूटीफुल। हमरा पता रहल नेहा कि नंदी जी की मूर्ति देख के तोहर चेहरा पे स्माइल जरूर आई। यह स्माइल देखे के खातिर हम न जाने कब से तरसत रहनी। नेहा जाए वाला तो चल गई, अब ओकर बारे में सोच सोच के इस जिंदगी की ऐसा खराब करब सही है का? बबलू हम तोहार बात अच्छा से समझे नी, बाकी हम का करी। हम विजय से प्यार करेनी और जब तक हम जिंदा बानी ओकरा सिवा केहू और के बारे में सोच भी ना सकेनी। जिंदगी बहुत बड़ा नेहा, एक के ऐसे बर्बाद मत करा। आखिर तू कब तक ऐसे गम के साये में अकेले तड़पत रहबू? हाँ हमसे तोहारी हालत देखल न जाला। अगर तोरा के सही लगे तो हम तोहार दुख अपना साथे शेयर करल चाहता नहीं। बबलू हम जाने नी कि तू हमार सबसे अच्छा दोस्त बाड़ा और हमरा के इहो बताबा कि तू हमरा के बहुते खुश रखबा। बाकी सॉरी बबलू, हम विजय के जगह केहू और के ना दे सकेनी। और प्लीज आज के बाद हमनी टॉपिक पे कौनो बात ना करब। तो बैठा, हम तोरा खातिर कोल्ड ड्रिंक लेके आवता नहीं। जौन चीज हमरा प्यार और प्रार्थना से ना मिलेली नेहा, ओकरा हम साम दाम दंड भेद से हासिल कर लेला। कुछ ही देर में तू हमार बाहों में होबू। इला कोल्ड ड्रिंक पीला। एकरा पिए से तहार दिमाग थोड़ा ठंडा और ताजा हो जाई। कोल्ड ड्रिंक मत पी हा नेहा। क्या सामने आवा। नेहा ई बबलू तोहरा गिलास में बेहोशी के दवाई मिलौले बा। झूठा नेहा, हम कुछ ना मिलौले बानी। क्या सामने आवा सामने। तू का बात है? तोहार याददाश्त शक्ति तब बहुत तेज है। हमरा के तो लागल रहे तू हमरा के भूली गईल होबा। विजय तू कहाँ चल गए रहला? विजय अपन नेहा के छोड़ के कहाँ चल गए रहला? हाँ ऐसे दूर जाए के खातिर हमरा के माफ कर दा नेहा। तोहार जन्मदिन में तोहफा के खातिर हम तोहार खातिर नंदी जी के यही मूर्ति बनोले रहे, लेकिन तोहरा से मिले से पहले ही एक कपटी धूर्त धोखेबाज दोस्त कहे वाला नीच इंसान हमरा मार के हमार घर में ही आग लगा देलस। नेहा ई इंसान ना भूत हा, एकर बात में मत आइहा। ई झूठ बोल रहल बा। ना हमार
और विजय झूठा नहीं खे, झूठा तू बड़ा, तू के बाज बड़ा, तू हत्यारा बड़ा। हाँ हाँ, हम हत्यारा बानी और हत्यारा हम तोहरा वजह से ही बनल बानी, समझ लू। हम तोहरा जान से ज्यादा प्यार कर ले बानी नेहा, लेकिन तू हमरा के छोड़ के कि तू टके की मूर्ति कार के चुन ले लू। अगर तू हमरा के ना ठुकराले हो तू और हमरा से शादी कर ले हो तू, तब विजय के मरे के ना पड़त, समझ लू। तू बनौले बाड़ू हमरा के हत्यारा। विजय बचावा हमरा के, बचावा विजय। खबरदार अगर आगे बढ़ लता हमें करा के मार दे। हम चला जा यहाँ से, चला जा। तू एको आत्मा के धमका रहल बड़ा, हंस कर रहल बड़ा। चला जा यहाँ से, ना तो हम सच में करा के मार दे। हम वो दिन तक तू हमरा के धोखा से मार देले रहला कमीना, लेकिन आज तू केहू के ना मार पाइबा। नेहा, हम जायल त ना चाहतानी, लेकिन हमरा के जाए के ही होगी। लेकिन जाए से पहले तोहरा से बस यह कहल चाहतानी कि हम तोहरा से बहुत प्यार करेनी नेहा। हम तरह से बहुत प्यार करेनी विजय। आई लव यू टू। तोहरा बिना हमार जीवन के कोनो अर्थ नहीं खे। हम तरह साथे चलब विजय। अगर ओकरा खातिर हमरा मरे के भी पड़ल ना तो हम मरब, और मरे के बाद हमनी दोनों अपन दुनिया में खुशी खुशी साथे रहब। ना नेहा, आत्महत्या करा पाप हो खेला। तू ये पाप मत करा, वादा करा। तू जीबू, तू हमार खातिर जीबू, वादा करा नेहा। अगर तू ये चाहेला विजय तो ठीक बा, हम जियब, खुश रहिया। और तू भी। चला तानी विजय। अभिषेक, बताइबा भी तू हमरा के इतना रात के कहाँ लेके जा रहल बाड़ा? एगो सरप्राइज गिफ्ट है तोरा खातिर, उहे देवे ले जा रहल बानी। सरप्राइज गिफ्ट? अरे वो तो तू हमरा के घर पे भी दे सकत रहला। हर गिफ्ट घर पे लाके ना दिहल जा सकेला हमार जान। कुछ गिफ्ट स्पेशल होखेला, ओकरा वहीजे दिहल जा सकेला जहाँ ओकरा के देवे के चाही। बाकी ऐसन भी का गिफ्ट बा अभिषेक? हमरा के नींद आ रहल बा। विश्वास करा हमार, जब तू गिफ्ट देखबू ना तो तोहार नींद छू मंतर हो जाई। हमार नींद छू मंतर होखेला या हम तोहार नींद छू मंतर करेनी? ला बीवी साहिबा, आ गइल हमार मंजिल। उतरी। वाओ, कितना खूबसूरत बंगलो बा। पसंद आई? हमरा के का, इ त केहू के भी पसंद आ जाई। त ए बंगलो में तू सरप्राइज गिफ्ट छुपा रख ले बड़ा। छुपा के ना रख ले बानी, वो सरप्राइज गिफ्ट त हम तोहरा के दे चुकल बानी। मतलब? नो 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 नो, तोहार मतलब कि ई बंगलो? 100%। ई रहल चाबी। गेट खोली। तू साचे कहले रहला। हमार नींद त वाकई छूमंतर हो गईल। वाओ! बंगलो के खुशी में हम कल 2-3 लोगन के एगो छोट सा गैदरिंग के खातिर बुलोले बानी। बहुत अच्छा कइला। अभिषेक, काफी देर हो गइल बा, अभी तक तो केहू ना आइल। हो सकेला खराब मौसम की वजह से उ लोग अपन मन बदल ले हुई हैं। वैसे शहर से थोड़ा दूर भी तो बाई जगह।
ई मौसम बदल जाए चाहे लोग बदल जाए, हमनी तो हम बानी सनम, ऐसे कैसे बदल जाए। हाय खुशबू जी, चली केहू तो आइल। वेलकम प्रीति, ये खुशबू जी बानी। 2 बंगलो छोड़ के तीसर बंगला इन्हीं के हा, और ई बंगलो हम इन्हीं से खरीद ले बानी। ए बंगलो के नया और खूबसूरत मालकिन के बहुत बहुत बधाई। इतना सुंदर बधाई खातिर थैंक यू सो मच। अभिषेक, आई थिंक अब और केहू ना आई, हमने के केक काट लेवे के चाही। चली। चला। ई लाइट्स के का हो गइल बा? डोंट वरी, कबो कबो हो जाला। वायरिंग चेंज करवा ली हा। भोला, हमार मोबाइल बाथरूम में रखल बा, जल्दी लेके आवा। ओमे इलेक्ट्रिशियन के नंबर बा, अभी कॉल कर देता नी। ना, ई ना हो सकेला। ई भोला अब तक आइल का है ना? 1 मिनट, अभी आई नहीं। आज ही मार डाला एक रखे। पागल हो गल बड़ू का, इतना जल्दी ना, थोड़ा वक्त चाहिए हमरा के। सब कुछ प्लानिंग से हुई। वक्त कहीं इतना ना हो जाए कि वक्त से पहले मौत आ जाए। भोला, भोला, कहाँ बड़ा तू? भोला, भोला कहाँ बड़ा तू? कहाँ चल गईली? भोला, भोला, कहाँ बड़ा तू? अभिषेक, अभिषेक, वो भोला अंदर कहीं नहीं खे। व्हाट? अरे अंदर ही तो गल रहल। रुका, हम देखा तानी। रहे दी सर, भाग गईल हुई हूँ। 1 नंबर के चोर बा भोला। मैडम के कमरा में अगर ओकरा कुछ कीमती मिल गईल हुई तो वो पक्का लेकर भाग चुकल हुई। बाकी कमरा में तो ऐसा कौनो कीमती चीज ना रहे। कम ऑन प्रीति, आई थिंक ही इज राइट। 50,000 कैश हम कमरा में ही रख ले रहनी, शायद उहे चुरा के भाग गईल हुई। हमारे हिसाब से आज के दिन 50,000 में केहू बुरा आदमी आपसे दूर हो गईल तो एक घर के गुड लक बा। अब जल्दी से केक शेक खाना वाना खिलावा भाई, ताकि हम भी घर जाएं और आप लोगन के अपन पर्सनल टाइम दी। आप भी ना बहुत जॉली बानी। ली। प्रीति, हमरा ऑफिस के कुछ काम हा, हम हॉल में बैठ के कर ले। अब तू जाके सुत जा। ओके। ये सब सच में भइल रहे कि कोनो बुरा सपना रहे? अभिषेक, तू आइजा। हमरा के लागल तू ऑफिस निकल गईला। अरे हाँ, हम ऑफिस ही जात रहनी, लेकिन खुशबू जी के फोन आ गई कि अपन बैलेंस अर्जेंट चाहिए, तो यही आ गई नहीं। अब आप दोनों बात करी, हम चलता नहीं। खुशबू जी, हमरा के आपसे कुछ पूछे के रहे। हाँ पूछा। कल रात हमरा के ऐसा लागल जैसे कि वो नीचे से हमार बेड के खटखटात रहे, बाकी नीचे देखनी तो एजा कुछो ना रहे। कहीं वो बंगलो पर कोनो बुरा आत्मा के साया तो नहीं खे, जेकरा चलते आप ओकरा के बेच देनी। बुरा आत्मा? हमरा के विश्वास ना होखेला प्रीति। ए नया जमाना में भी तू ऐसन दकियानूसी बातन पे विश्वास करेलू? बिलीव मी, तहरा वहाँ कोनो वहम भइल होखी, ऐसन कुछो नहीं खे।
हम तब बरसन वहाँ रहल बानी और हम वो बंगलो के ऐसे बेचनी काहे कि हम दो बंगलो का मेंटेनेंस हैंडल ना कर पात रहनी। यू नो ना, हमारे हस्बैंड के मिसिंग हो जाए के बाद हम फाइनेंशियली बहुत ज्यादा टूट गईल रहनी। पुलिस भी गिव अप कर देले बा, कहेले कि शायद वो अभी दुनिया में नहीं खे। ओह, आई एम सॉरी। कौनो बात ना, हम चाय ले आवतानी। चाय फेर कबो, अभी चला तानी। हाँ अभिषेक, कितना देर में आ रहल बड़ा? सॉरी यार, हमरा एगो क्लाइंट के लेके शहर से बाहर जाए के होखी तो थोड़ा लेट हो जाई। का अभिषेक, कितना प्यार से खाना बनेले रहनी कि साथ में खाई। आई नो बाबा, लेकिन काम तक काम। हाँ, हम सोनू के घर भेज दे अब। बाय। का भइल? जीना भरल का प्यार करके जे घर पहुंचत ही फोन कर देला। बीवी देख लेली त वो अब कब्बो भी ना देख पाई, मार देनी हम ओकरा के। का? बाकी कब, कैसे? तू तो वक्त मांगत रहला, फिर ई सब अचानक। घर आवा। सोनू, सोनू, जल्दी आवा सोनू। ईता मैडम जी की आवाज है। अब का भइल मैडम जी? सोनू, बेड के नीचे क्यों बा? ना ना, ई ना हो सकेला। का भइल सोनू? का ना हो सकेला? मैडम, ऊ वापस आ गइल बा मैडम। ऊ के? प्रीति, का भइल? प्रीति, का भइल? अभिषेक, थैंक गॉड तू आ गइला। बेड के नीचे भूत बा, वो सोनू के नीचे खींच ले बा। हम अपन आँख से देख ले बानी अभिषेक। रुका, हम देखा तानी। ना अभिषेक, तू मत जा होने, ना तो उतारा के भी खींच ली। प्रीति डरा मत, भूत ऊत कुछ ना होखेला, विश्वास करा हमरा पे। प्रीति, बचावा हमरा के, बचावा। अभिषेक, अभिषेक। के बड़ा तू और हमनी सबके काहे मारल बड़ा? का बिगड़ले बानी हमनी तो हार। घबरा मत, हम तोहरा के ना मारा प्रीति, हम ओकरा ही मारब जे हमरा के मरले रहल। बड़ा के तू? हमार नाम गौरव है, खुशबू हमार ही बीवी रहल। तोहार पति और खुशबू के बीच अफेयर रहल और हमरा ई बात के पता चल गई। तब भोला और सोनू के मदद से ये लोग हमरा के मार के बेड के नीचे दफन कर देले। भोला और सोनू से तो हम बदला ले चुकल बानी और अब एककर और खुशबू के बारी हा। ना ना प्रीति झूठ बोल रहा बा, झूठ बोल रहा भाई, ऐसा कुछ ना हा। अभिषेक, तू एकरा साथे? तू तो कहले रहला कि तू एकरा के मार देले बानी। गौरव, फोन अभिषेक ना कले रहनी तोहरा के, वक्त पर आ गइल बाड़ू, अब तू दोनों साथ मरबा। गौरव, हमरा के माफ कर दा, हमरा के छोड़ दा। हम ना अभिषेक मरले रहे। ना गौरव, ई झूठ बोल रहल बाड़ी, हम ना ई मरले रहली तोरा के।
हम जनतानी हमरा के मरले रहल, तू दोनों मरबा। तू घबराइया मत प्रीति, सब सीसीटीवी कैमरा में रिकॉर्ड हो गइल बा, तोहरा कुछ ना होगी। चला तानी।